नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। आप सबके बता दी कि इंतज़ार ख़त्म हो गई। पावर स्टार द रियल किंग ऑफ भोजपुरी पवन सिंह जी के देवी गीत के रिकॉर्डिंग हो गई। जी, पावर स्टार पवन सिंह जी कल अपना देवी गीत के रिकॉर्डिंग पूरा कर देनी और बहुत ही जल्द वो गाना के रिलीज कल जाई। पहिल का गाना जैसे कि वो सब के बतैले रही कि 3 से 4 तारीख के बीच में आज माँ अम्बा फिल्म से, लेकिन वो गाना कौन रही, वो गाना के नाम का बा, वो गाना लिखले के बा, केकर गाना लिखल पहले रिलीज हुई, ये अभी गुप्त बा। वो सब के बता दी कि गाना के म्यूजिक प्रियांशु सिंह दिले बने और साथ में कुछ गाना के म्यूजिक छोटे बाबा के भी बड़ुए। वही में गाना के बात कर जाओ तो छोटू यादव भी गाना के लिखले बने। एक बाद भी गाना और राइटर लिखले बने, लेकिन वो सब नाम के अभी गुप्त रखल गई बा। लेकिन इतना बता दिया हो कि वो सब के बीच में पावर स्टार पवन सिंह जी जनता के इतना उत्सुकता देखला के बाद बहुत ही जल्द वो गाना के वहाँ के रिकॉर्डिंग कर देनी। आज वो गाना फाइनल हो जाई और बहुत ही जल्द वो गाना के रिलीज कर जाई वीडियो सहित। वो गाना डायरेक्ट वीडियो छूटी और पावर स्टार पवन सिंह जी के और भी जो गाना बढ़ुए वो गाना के भी वहाँ के तैयारी में लाग चुकल बनी। ऑलरेडी ऐसे गाना के वो सारा म्यूजिक तैयार बा, बस पवन सिंह जी के व्यस्तता के चलते वो गाना के रिकॉर्डिंग ना होत रहे। जैसे ही कल पवन सिंह जी के समय मिलल, वहाँ के जितना भी गाना रहे 3-4 गो जौन भइल वो कल रिकॉर्ड कर लेनी वहाँ के। तब तक गाना धीरे धीरे आवत रही और पवन सिंह जी बाकी जौन गाना बचल बा 7 गो में से वहू गाना के रिकॉर्ड करके और समय से पहले वहाँ के कर दें। आशा करते हैं कि रउआ सब की अपडेट अच्छा लागल होई और रउआ सब ऐसे ही भोजपुरी समाज बनल रही। जैसे ही पावर स्टार के गाना आवे तो पूरा बवाल मचा देवे के बा, गर्दा मचा देवे के बा, एकदम माने बुझाए कि हाँ गाना आ गई बा। और अभी तक ले चैनल के रउआ सब्सक्राइब नहीं के लिए तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी। ऐसे ही हम कुछ वीडियो लेके रउआ सब के बीच में आवत रहम। मिलल जी अगले वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।